संसदवा जो बनल बा नया नया में, सांसद बनल कहाँ बारे? सांसद के ख्वाब ले घूमता। अरे संसदवा आओ कहाँ बड़े? फिर से कहनी रे संसदवा तोरा बेहोश करके मानम अभी की याद कर ली है हमार। हई देखी बकर बकर बोलता रहे। चल जाइए पवन सिंह के सामानवा तो छुल देना पैंटे में मुत दी है। मोबाइल पहले बड़े फोकट के है और डाटा डलवैले बड़े 349 रुपया के है। अब बकबका रहल बड़े जी संसदवा। अरे थोड़ा सा जहाँ ढेर दिन होला न तो एकनी के देहिया पीरात रहेला। पीरात मतलब यही से रहेला जे एगो उने से खोदेला एगो एने से खोदेला। एकनी के लगे तो कोनो काम बाना जे लोग चुतिया बैठल बा। एकनी के साला 349 रुपया के मोबाइल में डाटा डलवावा तरह माई बहन बेटी रोटी एक दूसरे के गरिया रहल बड़ा सा। हाय रे भोजपुरी साला भोजपुरी के एकदम गर्त में लेके चल गई सा। फिल्म तो कोनो के हिट होत बा ना साला खाली एल्बम पे एकनी के काम चलता, दाल रोटी चलता। और सबसे बड़ा चीज ई बा जे ई दोनों स्टार के पीछे जो रहे वाला चमचुआ बड़ा सन हई चमचुआ सबसे ढेर ई कैले बा। मुड़ी पर तो बाल बाना आ दूसर का हई कैले बा। लोग के गौने चोरा चोरा के ई हिट हो गई। दुनिया के लोग के बेवकूफ बनावे वाला अगर केहू बा न तो भोजपुरी इंडस्ट्रीज के हई बड़ा कुली ई चिलगोजर और भी बहुत सारा इंडस्ट्रीज बा। लेकिन इतना ज्यादा छीछा लेदर और कोनो इंडस्ट्रीज में नहीं है जितना साला भोजपुरी में बा। एकदम ये परी जो विवाद भइल बा ये परी विवाद तो एकदम हद कर दिल बड़ा सा। माई बहन बेटी रोटी साला 10 खानदान के एक बेर गरियावत रस। मतलब थोड़ा सा भी रेस्पेक्ट नहीं है। विधायका संसदवा एमएलसी या माई बहन बेटी रोटी सब करता रस। एगो चीज सबसे बड़ा चीज बा जे लइका अगर एकनी के आइडल मानता ना उ सबसे बड़ा बेवकूफ बा। काहे से एकनी के थोड़ा सा भी कॉमन सेंस नहीं है। जो हमनी के वीडियो अगर लोग ऑडियंस अगर सुनत हुई तो का बोलत हुई, ओके लड़का के ऊपर ओके बच्चा के ऊपर का बीतत हुई। मतलब थोड़ा सा भी एकनी के अंदर कॉमन सेंस नहीं है। साला मोबाइल पा लेता रहा बकर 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 बकबकात रहता रहा। साला एकनी के बना के डंटा पीटे लायक बा, दौड़ा दौड़ा के पीटे लायक बा। पुलिस भी मतलब देखा था ना, पुलिस भी देखा था तो एकनी के वीडियो को केहू कुछ नहीं के करत। एकनी के मतलब सुधारल बहुत जरूरी हो गल बा। काहे कि समाज के एकदम इतना ज्यादा दुर्गंध फैला दल बड़ा सा हई 2-4 गो बड़ा सा इतना ज्यादा दुर्गंध फैला दल बड़ा सा जी मतलब सोशल मीडिया पे आके गाली गलौज और एगो सम्मानित भले पवन सिंह कुछ बड़ा तो एगो मतलब उनके सम्मानित माननीय पद मिलल बा तो ओके सम्मान करे के चाहिए बेहुदवन के। लेकिन ओके भी सम्मान नहीं है। पवन सिंह से लाख दुश्मनी होके लेकिन कम से कम उनके पोस्ट के जो उनके ओहदा मिलल बा ओके तो गरिमा रखे के चाहिए। साला ये तना तोनी के अंदर ये थी बात जाके सामने मिल के फरियाल से एक बेर का रोज रोज सोशल मीडिया पे आके वो ओके माई के गरिया होता वो ओके बहन के गरिया होता ये शोभा देता। शोभा बिल्कुल नहीं खे दे। ये परी सब मिल के एकदम लिमिट क्रॉस कर दिल बड़ा। कोनो शब्द नहीं खे जे का ये बेहुदवन के बोले जाए। कोनो शब्द नहीं खे एकनी के बोले लायक। जो कुछ भी बोले एकनी खातिर कमे पड़ी। तो आप लोग के कार राय बा, आप लोग का सोचता इन लोग जे ऐसा के भोजपुरी इंडस्ट्रीज में विवाद होत रहे। काहे कि फिल्म तो कोनो के हिट हो बाना। एल्बम के भरोसे ही हम बड़ा तो हम बड़ा में लागल बड़ा सा और एल्बम इंडस्ट्रीज बन के रह गई बा। भोजपुरी इंडस्ट्रीज जोन विरासत में एकनी के सीनियर्स के द्वारा मिलल रहे वो भी विरासत के एकनी के बचा के नहीं रख पावत। आपसे में गाली गलौज मारपीट काटा कटवल साला एके बेर साला मारपीट कर लस। रोज रोज ई मारपीट ई शोभा नहीं खे देत। बिल्कुल शोभा नहीं खे देत। काहे से समाज एकदम एकनी के चलते दूषित हो रहा बा। और एकनी के सोचा तरह जो हम बढ़िया काम करते हैं तो बिल्कुल बढ़िया काम भोजपुरी खातिर नहीं के हो। भोजपुरी में जौन मिठास रहल जौन भोजपुरी के संस्कृति रहल उ भी संस्कृति एकनी के बचा के नहीं के सर रख पाओ। जौन एकनी के गाना आवता साला गाना साला फैमिली के साथ बैठ के सुने लायक नहीं के। साला चोली ढोंडी के सिवा और एकनी के कुछ गाने गावे के नहीं सब चाहत।
एगो जमाना रहा जो भरत शर्मा व्यास के आदमी कहीं बैठ के गाना सुन ले, लेकिन एगो पवन सिंह के गाना ही आदमी कहीं बैठ के सुन सकेला। लेकिन हई ट्रेंडिंग स्टार जो घंटा स्टार बोलता रहे, इनके गाना फैमिली के बीच में बैठ के आदमी सुन सकता, नहीं सुन सकता। बस एक के मुंह से जितना बने के बाद बनलस, मुंह से जितना बने के बाद बनलस। लेकिन याद रखिए बाबू, जो दिन भोजपुरी श्रोता के अगर दिमाग खिसकल ना, तो वही दिन जौन बनैले बड़ा लो ना सब बेचे के पड़ी। ठीक ना, तो वीडियो के दबा के शेयर करी जा, ठीक ना। और आप के फैन बनी, कमेंट बॉक्स में जरूर आप अपन प्रतिक्रिया जरूर दे। जय हिंद।